सब को नमस्कार, जूले, सत श्री अकाल, आदाब, अस्सलाम वालेकुम। मेरी प्यारी देशवासियों, आज मैं लद्दाख के पहाड़ों के बीच से आप लोगों के समक्ष एक हार्दिक निवेदन लेकर आई हूँ। कृपया हमारे लद्दाख को बिगड़ने से बचाइए। है तो हम भारत माँ के, पर हमारे सुनने वाला कोई नहीं। हमारे बाले बुले लोग यहाँ पर 13 दिन से अनशन पर है, सिर्फ पानी और नमक पर। और रूलिंग पार्टी के कोई भी मेंबर सुनने को तैयार नहीं है। मुझे ऐसा लग रहा है कि हमारी गवर्नमेंट हमारी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी और गृह मंत्री श्री अमित शाह जी हमारे लद्दाख के बाले बोले लोगों की मृत्यु का इंतजार कर रहा है। और उनके अंडर काम करने वाले यहाँ के हमारे chief executive counsellor और सारे मेंबर्स, सारे रूलिंग पार्टी के मेंबर्स अनशन के स्थल पर कदम भी नहीं रखा है और अनशन के लोगों के चिंता करने के अलावा बिना वो लोग उल्टा सीधे कॉन्फ्रेंस कर रहा है। तो हमें क्या करना चाहिए? मैं देशवासियों से प्रश्न करना चाहूंगी, क्या हमारी गवर्नमेंट, क्या हम लद्दाखी लोग ऐसा चीज मांग रहा है कि जो हमारे भारत के संविधान में नहीं है? क्या हम लद्दाखी लोग ऐसे चीज मांग रहे हैं जो हमारे सरकार दिला नहीं सकते हैं? क्या हम समुद्र के हीरे मांग रहे हैं? क्या हम आकाश के तारों को मांग रहा है? नहीं ना, हम तो हमारा हक मांग रहा है। लेकिन हम लद्दाखी लोग हर जंग में हमारे वीरों के साथ कंधे से कंधा मिलाकर जो जो कर सकते थे वो हम करते आ रहे हैं। पर अभी जब हमें भारत माँ से कुछ चाहते थे, हमारे रूलिंग पार्टी से हम कुछ मांग रहा है, जो वो लोग अपने मैनिफेस्टो में रखा है दो दो बार, अभी खुद का वादा नहीं निभा रहा है। हमें हमारे हक को मांगने की अधिकार नहीं है, धमकियां दे रहा है। आवाज उठाने पर एफआईआर दर्ज हो रहा है। अब हमें क्या करना चाहिए? क्या सच में रूलिंग पार्टी लद्दाख के बाले बोले मासूमों की जान लेना चाहते हैं? हमें बहुत बुरी तरह से गंदा ट्रीट कर रहा है। हमारे सुनने वाला कोई नहीं है इस देश में। मैं देशवासियों से पूछना चाहूंगी कि हमें क्या करना चाहिए, हम लद्दाखियों को क्या करना चाहिए? अगर सच में रूलिंग पार्टी श्री नरेंद्र मोदी जी और श्री अमित शाह की अध्यक्षता में जितना भी रूलिंग पार्टी में लद्दाख में मेंबर्स हैं, वो लोग भी लद्दाख के आवाम, लद्दाख के पब्लिक के सुनने को तैयार नहीं है। जहां पर अनशन चल रहा है, उस स्थल पर वो लोग हालचाल पूछने की बात तो दूर की बात है, वहां पर कदम तक नहीं रख रहा है। ये आज ही नहीं है, आज का नहीं है, ये 2019 से चलते आ रहा है। अब हमारे लोग, हमारे जाने माने सोनम वांगचुक जी, जो हमारे लद्दाख के अवाम की आवाज है, उनको हर तरफ से तकलीफ पहुंचा रहा है। सोनम वांगचुक जी कौन नहीं जानता? वो दुनिया में, पूरा विश्व में जाने माने हमारे climate activist, educational Sonam Wangchuk जी को कौन नहीं जानते? अगर सच में किसी के जान लिए बिना अगर ये लोग हमारा हक नहीं देते, तो मैं हाजिर हूँ, मेरी जान देने के लिए, अपने लद्दाख के लिए मैं हाजिर हूँ। भेजो नरेंद्र मोदी, भेजो अमित शाह जी, मेरे पास भेजो, आपके पास जितना भी पावर है, पुलिस है, जो भी है, दे दो, भेजो मेरे पास। मैं हूँ सहने के लिए तैयार हूँ यहाँ, आपके गोली सहने के लिए। जैसे भी जान ले लो, चाहे गोली मार के ले लो, चाहे आग जला के ले लो, मेरा जान ले लो, मेरी लद्दाख की मासूमों की जान मत ले लो, हमारे जाने माने सोनम वांगचुक जी की जान मत ले लो। मैं हूँ जान देने के लिए तैयार, अपने हक के लिए, अपने अधिकार के लिए। लद्दाख दुनिया में शांति फैलाने के नाम पर जाने जाते थे। आज आप लोगों ने लद्दाख को नरक बना के छोड़ा है। हर लद्दाखी के मन में ऐसा ही दुख है, जो वो लोग चाहते हुए भी सामने नहीं ला पाती है, क्योंकि कोई नौकरी जाने की डर से, कोई बहुत दूर दूर ट्रांसफर में देने की डर से, कोई एफआईआर की डर से, कोई धमकियों के डर से, कोई आगे नहीं आ पा रहा है। भेजो आप मुझे जेल में, भेजो आप मुझे, मारो मुझे, गोली मारो, लाठी बरसाओ मुझ पर, लेकिन हमारे मासूमों की जान को अभी खतरा है। वो लोग भूखे मर रहे हैं वहां पे, 13 दिन से पानी और नमक पा रहे। आप लोगों को जन्म जन्म में नरक में जाना पड़ेगा। इस तरह से अगर हम भले बुरे लोगों को नजरअंदाज कर रहा है, इसके पश्चात मैं लद्दाखियों में दो शब्द कहना चाहूंगी। जो हमारे current chief executive council mister Tashi Gyalson के लिए लद्दाखियों में दो बात करना चाहूंगी। Mister Tashi Gyalson, ཉེ་རང་ནམ་མཁའ་འཕུར་ར་མ་མཛད། བཀྲ་ཤིས་རྒྱལ་མཚན། ནམ་མཁའ་འཕུར་ར་མ་མཛད། ཉེ་རང་སུས་བདམས་ཏེ་འོ་དེ་ཀུར་སི་ཀ་སླེབས་ཏེ་ཡིན། ཉེ་རང་སུས་ལམ་བཅུག་སེན་འོ་དེ་ཀུར་སི་ཀ། ཀ་བོ་ཁྱེད་རང་ཀ་བོ་ཁྱེད་ད་ན་ཉེ་རང་དག་ས་ལ་དྭགས་སི་མི་མང་ཀུན་ལ་ལ་དྭགས་སི་ཉམ་ཆུང་ངལ་བ་ཅན་ནི་མི་མང་ཀུན་ལ་མ་མཐོང་རྫུན་རྒྱབ་བེན་འགྲུལ་ལད། མ་ཚོར་རྫུན་རྒྱབ་བེན་འགྲུལ་ལད། ཉེ་རང་ཨན་ཅ་ནི་ཀ་མི་སྐྱོད་ཅེས་སི་ན་ཐོ་བོར་ཏེ་ཡོད་ད་ཉེ་རང་། ཉེ་རང་ཨ་ཀ་མི་མང་སི་ན་མཉམ་པོ་ཉེ་རང་དུཤ་མན་ཡོད་ཡིན་ན་ཉེ་རང་། ཡང་ན་དུཤ་མན་ཡིན། ཡང་ན་ཨ་ཀ་མི་ཡོང་ཅེས་སི་ན་ཐོ་གུར་ཏེ་ཡོད་ཟེར་ཉེ་རང་དེ་རིང་མི་མང་ལ་སལ་ཆ་ཅོ་གོ་ཟེར། ཅི་ཡ་མ་སྐྱོད་ད་ཡིན་ཉེ་རང་ཨ་ཀ། ཉེ་རང་སོ་སོའི་ཉི་ཇི་མེམ་བར་ནང་རྒྱས། ཉེ་ཞང་མོ་འདུག་བི་ཇེ་པི་ཡ་བར་འདུག་བི་ཇེ་པི་ཡ་བར་འདུག་བི་ཇེ་པི་ཡ་བར་འདུག། ཉེ་ཞ་ཕག་ཅིག་ཡིན་ན་ཀོན་ཕ་རེན་སི་ནང་འདུག། ཁྱུད་ཡོད་ན་རྩལ་ཡོད་ན་ཨ་མའི་བུ་ཚ་ཡིན་ན་འདམ་ཡོད་ན་ལ་དྭགས་པའི་ཏུག་ས་ནེག་ཡོད་ན་ལ་དྭགས་པའི་ཚེར་སྐྱེག་ཡོད་ན་ལ་དྭགས་པའི་མི་མང་སི་ཚེར་སྐྱེག་ཡོད་ན་དྲང་པོའི་ལམ་ན་འགྲུལ་ལེན་བསམ་མཁན་ཅིག་ཡིན་ན་ཆོས་དཀོན་མཆོག་ཡོད་མཁན་ཅིག་ཡིན་ན། ཉེ་རང་སྐྱོད་དང་མདུན་ལ་སྐྱོད་དེ་མི་མང་ལ་གསལ་ཆ་ཅོས་སང་། ཉེ་རང་ཉེ་རི་ནང་འདམ་ཡོད་ན། ཅོས་སང་མི་མང་ལ་གསལ་ཆ་ཅོས་སང་། ཉེ་ཞ་ཨི་ཀ་བཞུགས་ས་མ་མཛད། ང་ཏི་འདོད་དོན་པོ་འགྲུབ་ཀྱི་ཡོད། ཨ་ནི་ཨ་མི་ཤ་ཅིས་པོ་ཟི་ཊིབ་བི་འགྲོགས་ཤ་ཨི་ཟུག་ཡོང་འདུག། ཉེ་ཞ་ཆོན་ལ་འདུག་སྟེ་ནོག་པ་དེ་ཀ་པོ་ཟི་ཊིབ་ཡོད་ན་ཁྱོང་དེ་ནས་ལོ་ཙམ་འདུག་ཅུག་ཨན་ཤན་ལ། ལོ་ཙམ་མི་ཚང་མ་དཀའ་ངལ་བཏང་བཏང་། ལོ་ཙམ་མི་ཚང་མ་དེ་ཀ་ལྟོགས་རི་སྐོམ་རི་ཡ་ཕངས་སུ་བ་དེ་དབྱར་དགུན་མེད་པ། དགུན་ནི་གྲང་མེད་ན་དབྱར་རི་ཉི་མེད་ན། ཉེ་རང་བདེན་པའི་སེང་གེ་གཙང་པའི་ཆུ་འཐུང་མཁན་ནི་སེང་གེ་སེང་ཕྲུག་ཅིག་ཡིན་ན་ཨ་མའི་བུ་ཚ་ཞིག་ཡིན་ན་རང་ཡུལ་ལ་ཞེན་ཡོད་མཁན་ཅིག་ཡིན་ན་དད་ཡོད་མཁན་ཅིག་ཡིན་ན་སྐྱོད་དང་ཀུར་སི་ཕངས་སེ་ཨ་ཀ་ཞག་ཅིག་ཅིག་མི་མང་སི་མདུན་ལ་མི་མང་སི་ཁྲོད། དེ་ནི་ང་ཞས་ཨེག་སེབ་ཅོན་པ་ཉེ་རང་བདེན་པའི་ལ་དྭགས་པའི་ཏུག་ས་ན་ཡོད་མཁན་ནི་མི་ཞིག་ཡིན་ནོག་ཟེར་ཏེ། ཅི་ཙམ་མར་ཉེ་རང་བསམ་པ་རེད། ཅི་བསམ་སྟེ་དེ་ཀུར་སི་ཡ་འཁྲུལ་ཏེ་འདུག་སྟེ་ཡིན། ཚང་མའི་སང་ཕྱུག་པོ་ཅི་ཟེར་ནོག་ཟེར་ན་དང་པོ་མི་མང་མི་ཡོད་ན་ཕྱུག་པོ་ཡིན་ནོག། ལ་དྭགས་སི་མི་མང་ན་ཉེ་པོ་ན་ཉེ་རང་ཨ་མི་ཆ་ནང་མུ་དིར་རྒྱབ་ན་འགྲུལ་ལེན་འདུག་ཅ་ན། ཨ་མི་ཆ་ནང་མུ་དིར་རྒྱབ་ན་འགྲུལ་ལེན་འདུག་ཅ་ན། བདེན་པའི་ཟེར་ཏེན་ད། ཆོས་དཀོན་མཆོག་ཨ་འཇིགས། ཨ་ནི་བླ་མ་རིན་པོ་ཆེ་ཕེབས་ས་ཅིག་ཉམ་པོ་བདེན་ཆེ་ཆེ་ར་ག་ཟུག་མི་དྲང་པོ་ཡིན་ཡིན་མདོག་མདོག་ཙོགས་ཅོས་ཏེ་རྒྱབ་ན་རྒྱ་ན་ན་རྒྱ་འགྲོ་འདུག། ད་སྐྱོད་དང་བདེན་པའི་མི་དྲང་པོ་ཡིན་ན་ཨི་ཀ་སྐྱོད་དང་། ལ་དྭགས་སི་ཉམ་ཆུང་ཉམ་པ་ཅན་ཤི་མ་བྱུང་། ལ་དྭགས་སི་དབུ་སྐྱོང་དྲང་པོ་ངོ་ནི་སཔོརྚ་ལ་སྐྱོད་དང་ཨ་ཀ། མི་གཅིག་ཅིག་དེ་ནས་ཡོན་ཏན་ཅན་ནི་མི་ཞིག་ཡོད་ན་དེ་བ་ཕྱོགས་བཅུར་ཅེ་ཚབ་ལ་རྐང་པ་ཐམས་ཅད་བཀྲུ་ཅེས་སི་བརྩོན་འགྲུས་ཅན་ཅིག། ད་རུང་ལ་དྭགས་སི་དབུ་སྐྱོང་ཡིན་ལོ། དེ་ཙ་ན་རྒྱལ་རབས་ཀུན་ནི་ནང་ཡོང་འདུག། ཆོས་བློན་དང་བདུད། ཅི་ལོ་ཆོས་རྒྱལ་དང་བདུད་རྒྱལ་ཟེར་ཏེ་ལེ། གལ་ཏེ་ཉེ་རང་ཆོས་རྒྱལ་ཅིག་ཡིན་ན་མདང་དེ་རིང་དུས་ལ་རྒྱལ་པོའི་ཁྲིམས་མེད་པ་ནོག་པ། མདང་དེ་རིང་དུས་ལ་རྒྱལ་པོའི་ཁྲིམས་མེད་པ་ནོག་པ། གལ་ཏེ་རྒྱལ་པོའི་ཁྲིམས་ཡོད་པིན་ན། དེ་ནས་འོ་དེ་རྒྱལ་པོ་ཆོས་ནང་བཞིན་སྲུལ་མཁན་ཅིག་ཡོད་ན་ཁོ་ཆོས་རྒྱལ་ཟེར་ཏེ་ཞུས་ཀྱག། གལ་ཏེ་དེ་མི་བོ་ཁྱེར་ཏེ་ན་དེ་ཆོས་རྒྱལ་པོ་བོ་ཁྱེར་ཏེ་ན་གལ་ཏེ་མི་མང་ནང་མི་མང་ལ་ཆད་པ་ནང་དཀའ་ངལ་དང་མི་མང་ལ་ཆད་པ་བཅད་མཁན་དང་མི་མང་ལ་ནགས་བར་དོ་སྟན་མཁན་ཅིག་ཡོད་ན་དེ་མི་བོ་བདུད་བློན་ཟེར་ཞུས་ཀྱག། དེ་རིང་འདིར་རྒྱལ་པོའི་ཚ་པོ་སུ་ཡིན་ནོག། ཉེ་རང་ཡིན་ནོག། གལ་ཏེ་ཉེ་རང་དྲང་པོའི་ཆོས་རྒྱལ་ཅིག་ཡིན་ན་ཆོས་དཔོན་པོ་ཞིག་ཡིན་ན་ཆོས་བློན་ཅིག་ཡིན་ན་སྐྱོད་དང་ཉེ་རང་མི་མང་སི་མདུན་ལ་སྐྱོད་དང་། ལ་དྭགས་སི་ལུང་རྒྱ་ངུ་མ་བཅུག། ཁ་ཅིག་གི་པེ་ནེ་བཏང་སེ་དེ་ཀ་རྩེ་མ་བཅུག། ཨི་ཀ་ལ་དྭགས་སི་མ་འོངས་པའི་རྒྱུད་འཛིན་ངུ་ནི་ཕེ་ཨི་ཀ་མི་ལྟོགས་རི་འདུག་སེ་ཤི་ཡ་ལ་ཉེ་རང་ཨ་ནེ་རྩེས་དང་ལྷུ་དང་ཅིས། དཀོན་མཆོག་གསུམ་མ་ཆོས་དཀོན་མཆོག་ཨ་འཇིགས་པའི་ཕྱག་ལས་མཛད་ཡོད་ངེ། དེ་རིང་ཉེ་རང་ང་རྩ་ཆ་ཅོ་འགྲོ་ཅོ་ནང་འགྲིག། རྗེས་ལ་ཁྱེར་སད་ནང་འགྲིག། ཅི་ཅོ་ཅོས། ལེ་ཀིན་ལ་དྭགས་སི་མི་མང་ནགས་མ་སྟན་ཉེ་རང་། ལ་དྭགས་སི་མི་མང་ནགས་མ་སྟན། ཆོས་དཀོན་མཆོག་འཇིགས། ཚེ་ཕྱི་མའི་བླ་མ་འཇིགས་ཉེ་རང་། ཉེ་རང་མང་པོ་ཨ་མི་ཤ་ནང་མུ་དི་ཁ་དྲུ་ཏེ་ཉེ་རང་ལ་དྭགས་སི་མི་མང་ལ་ནགས་མ་སྟན། ཙ་པིག་ཤི་ཧ་གོས། གལ་ཏེ་ཡང་སྐྱོར་ཡོད། གལ་ཏེ་སེང་གེ་སེང་ཕྲུག་ཅིག་ཡིན་ན། ལ་དྭགས་ཨ་མའི་ས་ཆ་ག་སྐྱེ་ཁ་ནི་བདེན་པའི་ཚ་ན་ཅན་ནི་ཤ་ཅན་ཅན་ནི། དུག་ས་ན་ཅན་ནི་གལ་ཏེ་དཔོན་པོ་ཞིག་ཡིན་ན། ཉེ་རང་སྐྱོད་ད་མཛད་མི་མང་སི་གཞུང་ང་། མི་མང་ལ་སེམས་གསོ་བཅུག་ག། མི་མང་ལ་སེམས་རོགས་བཅུག་ག། མི་མང་ཟུག་ལ། ལ་དྭགས་ལུང་རྒྱའི་མི་ཚང་མ་དེ་ཀ་ལས་མེད་པ་ཡོང་སེ་ནོ། ལས་མེད་ཁན་ནི་སུ་ཞིག་མི་སུ་ཞིག་ཡོད་ཀྱག། མདང་དེ་རིང་རང་ཡི་གྲོད་པ་མ་ལྟ་ཁན་ནི་སུ་ཞིག་ཡོད་ཀྱག། ཚང་མ་ལས་ཡོད་ཀྱག། དལ་ཏེ་ཡོང་སེ་མ་ནོ། ཉེ་རང་ཚེ་ཕྱི་མའི་བླ་མ་ནོ་དེ། མདང་དེ་རིང་འཛུགས་པ་དགོས་ན་ནོག། དེ་ཟ་ན་མི་རབས་ལ་འཁོར་ར་ནོག་ཟེར་ར་ནོག། ལས་ངན་པ་བཅོ་ན་ངན་པའི་འབྲས་བུ། རྩོག་པོ་བཅོ་ན་རྩོག་པའི་འབྲས་བུ། ད་སྐྱོད་ཉེ་རང་། གལ་ཏེ་ས་ན་ཅན་ནི་ཉེ་རང་འཇམ་དབྱངས་ཚེ་རིང་རྣམ་རྒྱལ་ཙོགས་མ་བཅོ། ཀའོ་ཁེ་ཏེ་ན་ལ་དྭགས་སི་མི་ཚང་མ་རྒྱབ་རྒྱུ་རེ་འགྲུལ་ཏེ་དག་ས་ལྟོས་སང་ག་རེ་སླེབས་སེ་འདུག། སྔ་མ་ནམ་མཁའི་གོང་ང་འཕུར། ལ་དྭགས་སི་མི་མང་ཚང་མ་རྒྱབ་ལོག་སེ་འགྲུལ་ཁན་བེ་ཅས་ཏེ་དག་ས་ག་རེ་སླེབས་སེ་འདུག། སྔན་མ་ཁ་བརྒྱབ་ན་རྟིང་མ་ཧ་མ་ལ་ཞུ་ཅན། ཉེ་རང་ སྐྱོད། འདུག་ས་ན་ཞིག་ཡོད་ན། ངའི་ལ་དྭགས་ལ་ཅི་སོང་སྟེ་ནོག། ངའི་ལ་དྭགས་སི་མི་ཚང་མ་ཅི་ནང་ཞིག་སོང་སྟེ་ནོག། ཅི་ནང་ཞིག་སོང་སྟེ་ནོག་ངའི་ལ་དྭགས་སི་མི་མང་ལ། श्री अमित शाह जी, मैं आपसे हार्दिक निवेदन करती हूँ कि आपके हाथ में लद्दाख को नरक बनाना भी आपके हाथ में और लद्दाख को जन्नत बनाना भी आपके हाथ में। इतना भी मत तड़पाओ, हम सब ने मरना है, जिंदा कोई नहीं बचना है। जब तक हम जिंदा रहते हैं, तब लोगों की दिल दुखाना बंद कीजिए। अभी हम दुखेंगे तो बाद में आप दुखेंगे। अभी हम दुख है, अभी हम दुखों से गुजर रहा है, हम लद्दाखी लोग। बाद में आपको जन्म जन्म में नरक में आपको ये दुख सहना पड़े, क्योंकि लद्दाख के लोगों के, मासूमियत लोगों के दिल दुखाने के परीक्षा आपको भगवान के सामने देना होगा। मैं दुर्गा माँ से निवेदन करूंगी, कृपा हम पर नजर डालें। अगर आप सच में भगवान को मानने वाला है, तो थोड़ा हमारे ओर थोड़ा गौर कीजिए। नहीं तो यहाँ हम परेशान रहेंगे, उसमें आप परेशान रहेंगे। हम भारत माँ के तिरंगे के अंदर, तिरंगा के गोद में है। आप लोग हमें टेररिस्ट की तरह ट्रीट मत करें। हम भारत माँ के एक मासूम बच्चों की तरह लद्दाखी लोग। और मैं इसके साथ साथ जो जो बड़े बड़े कंपनी के मुखिया लोगों से निवेदन करना चाहूंगी, अगर लद्दाखियों को अपने हक ना देने की हाथ आप लोगों के भी है, तो आप लोगों के परिवार में कभी नहीं खुशी आएंगी। आप लोगों के परिवार में खुशी कभी नहीं होंगे, क्योंकि लद्दाख के हजारों मासूम लोग यहाँ पर रो रहा है, अपने हक के लिए तड़पा रहा है। मैं देश के देशवासियों से निवेदन करना चाहूंगी कि हमें क्या करना चाहिए। आप लोग भी सच्चाई के साथ देने के लिए आगे आए और हमारी हक को, हमारे अधिकार को दिलाने में आप लोगों की मदद चाहिए हमें। जय हिंद, भारत माता की जय।